अस्सलाम वालेकुम दोस्तों, आऊँ अमीन जोयो। अज दरगाह शाह पंजो सुल्तान में मौजूद आया, जिते ही कलोड़ा दौरे हुकूमत जो एक जनरल शाह पंजो सुल्तान जो असुल ज़ात जो ॾहोट हो ॿुधण में अचे तो, उते मौजूद आया। ऐं ही बिल्कुल वही स्टाइल है जो कलोड़ा दौरे हुकूमत जे मुकबरन ते हुंदो आहे। ये पासे में ये तजर मौजूद है जेका बिल्कुल कलोड़ा दौरे हुकूमत जो एक शानदार यादगार है। इन जी इंटरेंस बिल्कुल जी मियाँ यार मोहम्मद कलोड़ो ऐं गुलाम शाह कलोड़ो ऐं मियाँ गुलाम नबी कलोड़ो जी दरगाहुनि ते या मुकबरनि ते आहे। ओड़ी तरीक़े जो आहे त हिते कुझु जदीद मटीरियल इस्तेमालु कयो वियो आहे। ऐं हीउ मीनार जेको पासे में लॻो पियो आहे, इहो बि जदीद आहे। वज़ू खानो जेको हिन पासे आहे उहो बि जदीद क़िस्म जो ठाहियो वियो आहे। हीउ ख़बर जो वणु आहे ऐं पहिरें नंबर गेट खां पोइ ओलह तरफ़ ते तजर मौजूदु आहे ऐं उन खां पहिरें पासे क़ब्रिस्तान आहे ऐं उन सां गॾु ई ख़बर जो वणु आहे। ऐं पोइ फ़ौरन ॿियो नंबर गेट जंहिं ते पिणु हज़रत शाह पंजो सुल्तान लिखियलु आहे मौजूदु आहे। इन मां गुज़रण खां पोइ साम्हूं मुक़बरो नज़र अचे थो, जिते पुराणो बड़ जो वणु आहे ऐं हिन जा पुराणा नक्शो निगार बिल्कुलु ख़तमु थी चुका आहिनि, पर अॾावत वरी बि ॿुधाए रही आहे त हीउ कलोड़ा दौरे हुकूमत जो हिकु शानदार यादगार आहे। ऐं हिन खे चौधी वारी पिणु ॾिनल आहे। नीरे रंग जी टाइल जो कलर इस्तेमालु थियलु आहे ऐं हिन जे ॿाहिरां चौधारी क़ब्रिस्तान आहे ऐं मथे गुंबद सां गॾु जेको आहे सो नंढियूं गोल कुबियूं चइनी पासे ठहियल आहिनि, जेका कलोड़ा दौरे हुकूमत जी हिकु मेन आम निशानी सम्झी वञे थी।